गोपांगन कथा भारी मन पड़िला मु तरल झाड़ा ना कही जेल पाचे पड़े आसी पड़े आसी खाइल खोपा शांति आई मान्यवर जेल 2 वर्ष रहा पर ओडिशार जनसंख्या प्राय 10,000 कमी गला तुम्हें से जानी मान्यव मो प्रयास कौन ए सारथी चाहिए 70 वर्षर बुढ़ी माँ करब षंड भी क्षीर दब पुरुष पिला भी गर्भवती हम से सब ए सारथी तरुणी मान प्रोडक्ट कर बाबा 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 पुत्र संतान दियंतु जेमिति बड़रे से आपन परि हबो बाबा अवश्य अवश्य माताजी अवश्य अरे बिल्ली एइटा कते कमिना काचरी गलानी जानि छ ताकू 100 जाइथिबो जुगुंटा बुद्धि की जम्मा आशा करिना आई मो भी बुद्धि नै जेते ढाली करी ढाली उड़ा चिपिली बाबा मु जेल गला पूर्व तुमको एक विभूति पुत्र देती बाबा से बे केउठी अनुमति बाबा से बे केउठी बाबा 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 वाडा गले तम पुत्र अछंती बाबा पुत्र बर अछंती बाबा पुत्र को पतला झाड़ा होई हे माया भुगोड़ा उचिला हे पुत्र साया साया उचिला हे जाऊंगी रसिए नाले चढ़ी के उड़े दे मोरा सासू चिपिली बाबा मो गंभीर भितर रास करूथि आज्ञा बाबा बेटा मोर स्कूल पड़िया माटी गिड़िया आबतटा किछि छाड़ी पड़ी नहीं बाबा सब बड़े रास करिब बाबा कौलो ओलो ମୋ ଧନ କୋଉଠି ଥିଲା ଲୋ କାଲିଲା ଆମ ଝୁମର ଝିଅକୁ ନେଇକି ମାଟି ଗାଡିଆ ଘରକୁ ଯାଇଥିଲି ତାପରେ କଣ ହେଲା ମୋର ତ ସବୁଆଡୁ ଖାଲି ଢିଲା ହେଇଗଲା ମାଟା ଢିଲା ଅଛି ଲୋ ବୋଉ ए बापा ए बड़ा सिटी मिली लगाई दे ଅଜାଗାରେ ବାଜିବ ବୋଉଲୋ ଓଲୋ ମତେ ଘୋଷାରି ମୋ ଲଙ୍ଗଳ ମୁନ କଣ୍ଟା କରିଦେଲି अवश्य अवश्य କରିନାହାନ୍ତି ତ चिपिली छांच मिसुनी ବାବା ना ना ନାଇଁ ବାବା हे चिपिली आउ विलंब करबानी ନାଇଁ चलो आम गंभीर भीतर चलो ଯିବା ବାବା आमे सेठी टिके केड़ी करबा ଯିବା ବାବା सेठी थाडू से तेंडिया गुडा को ये हिस्ट्रिया पुओ से ताकर जा हबा कथा होन ବୋଉଲୋ चलो चिपिली ନାଇରେ ଫୁଟିଛି ବଉଳା ଫୁଲ ସାହୁ ଭାଉଜ ବହୁତ ଭଲ ବୋଉଲୋ ସାହୁ ଭାଉଜକୁ ଭୁସିବି बस्य बस्य ମୋର କେତେ ବୁଦ୍ଧି बस्य साहु बाउ जाउछ
କିଣୁଛନ୍ତି 5 mg ମଟର ବାପା ସେ ଘଣ୍ଟେ କେରେ 30 ଏକର ପାଣି ମଡେଇବେ କିନ୍ତୁ ତମର ସେଇ କାପାସିଟି ନାହିଁ ତମେ ଦୁର୍ବଳରୁ ପେଲି ହଉ ନାଇଁ ନାଇଁ ବାବା ତମେ ସେତିକିରେ ରୁହ ଯିବିଲି ବାବା ଆଉ ବିଳମ୍ବ କରୁ ନାହିଁ ନାଇଁ ବାବା ଚାଲ ଚାଲ ବାବା ଆବେ ପୋଲିସ ପହରା ଦଉ ଏଇଠି ପୋଲିସ ପହରା ଦଉ କେତେ ଯାହା ମାରିବ ମାରିବେ ତାକୁ ବି ମାରିବେ ଏଇଠି ଆଉ ଏଇ ଗାଁ ଲୋକ ପୁରା ଭଲ ନୁହଁ ତାକୁ ତ ଲଣ୍ଡା କରିବେ ତାକୁ ବି ଲାଣ୍ଡି କରିବେ ଗୌରବ ତୁ ମୋ ଅରିଜିନାଲ ପିତା ସାରଥୀଙ୍କ ସହ ଯା ହନିମୁନ କରିବୁ ମା ମୋ ପୁଅ ଠିକ କଥା କହିଛି ବୁଢାର ଗଲୁ ମାରୁଛି ଠିକ ଅଛି ଯାଉଥିଲ